मिनी माता दाई के मरना, ममता मई मिनी माता दाई के मरना, सुन के आँखी ले आंसू बोहाथे गा। बोलिए ममता मई मिनी माता दाई की जय। आज के बाद जानत रहा, कोई पूछही ना, फटाक से बता दे। सन 72 के तूफान मा, छत्तीसगढ़ के हीरा गंवा गे गा। सन 72 के तूफान मा, छत्तीसगढ़ के हीरा गंवा गे गा। तबला मास्टर, रा, रा, रा। रा चुप। अभी मेर एक ठन प्रश्न, काबर ए ह नारी समाज के योद्धा नारी के बात, एकर सेती मैं सिर्फ महिला समाज ला पूछथंव। कोनो ये बताओ, हमर ममता मई मिनी माता दाई ह कहाँ के बेटी हे, ओकर जनम कहाँ होइस? राणा जी, ये इनाम ला जीते बर कोन गाँव हे? कोन गाँव? कहाँ बताओ? कोन गाँव? यार। संतोष काबर बर कहाँ के जे काम हे? पढ़इया लइका मन, नोनी मन, तुमन ला ध्यान रखना चाहिए। कहाँ जनम होइस ओकर? चलो कोई बात नहीं। कैसे? वो तो कैसे? ए असम के बेटी जेकर नाम रहिस मीनाक्षी, नाम रहिस मीनाक्षी। असम के बेटी जेकर नाम रहिस मीनाक्षी, नाम रहिस मीनाक्षी। आदरणीय समाज, आप चाय पियत हो, चाय, जे उही असम के बगान से आथे, वही हमर ममता मई मिनी माता दाई के जनम हे। आय असम के बेटी जेकर नाम रहिस मीनाक्षी, नाम रहिस मीनाक्षी। रात हो तबला मास्टर। चांदेश्वरी, हाँ। ये मीनाक्षी नाम रहिस ते तैं कहत हस? हाँ। कैसे कह देबे? कैसे? लेकिन नाल मास्टर तैं कहत हस जेला? नहीं कहत हस? तैं तबला मास्टर? तहूँ नहीं कहत हस? तैं जी, हारमोनियम मास्टर? नहीं कहत हँव चाचा। ले, टांडेश्वरी कहत, लेकिन वो भुला गे। कैसे? न तो टांडेश्वरी कहत हे, न कोनो कहत, न मैं कहत हँव। एला कोन कहे हे? ओकर मीनाक्षी नाम हे कहिके। खोल के पन्ना देखव, इतिहास हवय साक्षी, इतिहास हवय साक्षी। आदरणीय समाज, एला न तो आप कहत हव, आप कहत हव, कोनो नहीं कहत हव। एला कोन बतावत हे? हाँ, खोल के पन्ना देखव, इतिहास हवय साक्षी, इतिहास हवय साक्षी। झन भुलाव दाई के त्याग तपस्या, झन भुलाव दाई के त्याग तपस्या, हम सब ला काबर कइसे भुला देबा। अब आप सबके जानकारी के लिए मैं बता देता हूँ, ममता मई मिनी माता दाई भारत देश के प्रथम महिला सांसद रहिसे। ये गाना चलाहूँ तो 1 घंटा लगथे। भारत देश के प्रथम महिला सांसद रहिसे अउ तीन पंचवर्षी तक वो जीतिस। पहली पंचवर्षी चले, दूसरा पंचवर्षी चले, तीसरा में जीतिस, तहन वायुयान दुर्घटना में सन 1972 के ओकर देहांत हो गया। कैसे? अब मैं एक वो गीत की ओर ले चलत हूँ, काबर सही में समाज कम हे टांडेश्वरी, लेकिन अब गाना छोड़न नहीं भाव, सही में 12 बजे होइस हे का? सही का? तैयार हे, कैसे? देखा फिर, कैसे जी नाल मास्टर? सांप के बड़े पेटारा ल खोला, बंद कर दे कहते हैं। नहीं, थोड़ा खोलन दे ना। ये ग्राहक बाहर जाके बंद कर दे कहते हैं, मैं बड़े जन पेटारा ल खोला तो कैसे? सबके सब सतनामी बघवा हो। कैसे? कैसे? कोनो कहत हे सतनामी बघवा, कोनो कहत हमला कोन दिखाई उंगली रे, हमर गद भर छाती। कोनो कहत हे सतनामी खून में उबाल हे, कोनो कहत हे भागो रे सतनामी आगे। लेकिन मैं सब ला काट के मैं गीत ला लिखे हूँ, गिरौदपुरी मेला पहली आही मोर आवाज में, यूट्यूब में आही। कैसे? सब गीत ला बतावत हे, एक ठे गीत ला भुलावत हे। वो बने असन छाट ले। ओती मैं नहीं जाऊँ भाई थोड़ा। काबर वो बेचारा बने कहे। एक समझ के फेर हे, ओला बताबो बाद में, काबर दूसर के गीत, हम अपन गीत के बारे में बतावत हन कैसे। सबके सब सतनामी बघवा हो, सबके सब सतनामी। मैं अपन गीत में ढाले वाले समाज, अब सब सतनामी बघवा बनत हव, लेकिन मैं कोलिहा गरवा हूँ। सबके सब सतनामी बघवा हो, सबके सब सतनामी बघवा, मैं भर कोलिहा गरवा। तैं कइसे कोलिहा गरवा होय? काबर मोर में कमी हे, मैं कोलिहा गरवा हूँ, बाकी सब तो बघवा हे ना, सब बनत हे। कइसे जानथस कांदेश्वरी? कइसे? अच्छा बात ला छेड़े हस। जहाँ बघवा के गीत चलत हे, सबे कोई महफिल ला उही डीजे में डांस करत हे। अरे बघवा के बात तो समझो, ज्यादा नहीं बताना चाहूँ, काबर कि मोर समय नहीं टाने से सुनिया। कइसे? खानी बानी सबके सादा हवय, मैं भर एक झन गरवा। खानी बानी सबके सादा हवय, मैं भर एक झन गरवा। कहे हवंव तेला करके देखावा, कहे हवंव तेला करके देखावा, का बनी सच मरहा। जेन भाई कहाथे कि सतनामी बघवा कहिके, ते करके देखा ना ददा, जे मेर काम हे ते मेर जाके गरज, धन जे मेर काम आही अच्छा ते मेर लुका के भागबे। उही मैं अपन गीत में छेड़े हंव कि सबके सब सतनामी बघवा, मैं भर कोलिहा गरवा हंव, खानी बानी सबके सादा, मैं भर एक झन गरवा हंव। लेकिन कहे हवंव तेला करके देखा, नहीं ते निचट मरहा। भाई ते काम करना एक मरहा। कइसे? कहाँ रहेव शेर शेरनी मन, जलाई जत काम। समाज के इज्जत ला तार तार करी, नहीं डूबिस न तोरे नाम हा। कइसे तबला मास्टर? एक मैं संगीत नहीं होता, बाबू जल्दी बंद करना है। राह न जी, कइसे? मोर अंतरा काय कहाथे, कहाँ रहेव शेर शेरनी मन, धर्म पूरा के जलाई जैतखाम ला, पैरा छीट छीट के आगी जलाई त कहाँ रहिस बघवा मन? समाज के इज्जत ला तार तार के त नहीं डूबिस का तोर नाम। कहाँ रहेव शेर शेरनी मन, धर्म पूरा के जलाई जैतखाम ला, समाज के इज्जत ला तार तार के, नहीं डूबिस का तोर नाम हा। कंठी पहिर के भट्ठी म बइठे, कंठी पहिर के भट्ठी म बइठे, का भरत का परवा। ए दीपक भाई, कंठी पहिर के भट्ठी म बइठे, वाह गा समाज, कंठी देखाथे। कंठी ला तो उतार दे दादा, भट्ठी म जाके। तबो मैं देखेंव कई झन ला। लेकिन एक बात अउ हे, मतलब बघवा कहि दिस। अउ ये मन ला एक ठा गाना गाए हे ना, त शेरनी कोन कोन ले हाथ ऊपर करा, बघवा मन तो ऊपर करे, ले कोन कोन शेरनी हे? ओ शेरनी 1, 2, 3, 4, 5, बस, कोनो नहीं हे। लेकिन लइके मन शेरनी बनत हे, तेकर सेती थोकन शादीशुदा मन बनती त बताते, काबर शेरनी का होथे, वो काकरो जगह नहीं हारय। कति हे? ये दीदी हे। कइसे? ले न शेरनी बन न वो। तहन मैं बताहूँ शेरनी काम न। अइसे का? हाँ, कहा। चलो ठीक हे, टंडन। सतनामी शेरनी पति कोलिहा ला काबर डराए। सतनामी शेरनी पति कोलिहा ला काबर डराए। दारू पी के झुमरत आए घर मा। दारू पी के झुमरत आए घर मा, काबर डंडा मा तोला ठठाए। तैं हा भागे परान बचाए। यदि तैं सतनामी शेरनी त दरुहा ल काबर डरावत हस? काबर? एक झन घर में दरुहा, आदरणीय समाज, प्रमाणित बात हे, एक झन घर में दरुहा पूरा परिवार ला लेस के रख देवत हे। मंथन करे बात हे, बात हे। भले दरुहा मन ला रिस लगथे मन आना, लेकिन दीदी हो, एक ठन घर में दरुहा रही, पूरा परिवार ला चौपट कर देथे। जाओ तुम जाओ, जाने झन भर आए। का होइस गा? अरे गीत के खातिर हम एक अपन मार खाए बर तैयार है, लेकिन हमर गीत ह सफल होना चाहिए। कइसे? जइसे पति ह दारू पी के घर में आवत हे 12 बजे, 1 बजे रात के, बात ल सुनिए थोड़ा, 12 बजे, 1 बजे रात के पति दारू पी के घर में आवत हे, लइकोरी बेचारी 6 महीना के लइका धर के सोवाए हे, का, "मेरे को गरमा गरम खाना चाहिए।" ले अपन पत्नी का, भले वो लइका केरे केरे रोवत, अच्छा चीज हे वो, कभी अच्छा चीज ना होय। उही ल मैं अपन गीत में छेड़त हंव। अरे रोज रोज वो तोला मारत हे। एको दिन तहूँ मार। तहूँ मार दे, कोई दिक्कत नहीं, घर जगह बारे में। जेकर बारे में घर बिगड़त, तेकर बारे में कोई दिक्कत नहीं। नहीं लगे पाँव, ठीक है। सतनामी शेरनी पति कोलिहा ला काबर डराए। सतनामी शेरनी पति कोलिहा ला काबर डराए। दारू पी के झुमरत आए घर मा। दारू पी के झुमरत आए घर मा। काबर डंडा म तोला ठठाए। भागे परान बचाए। दुर्गा भाई, दरुहा मन के डंडा चमकथे, बिचारी मन भागथे, काय करेगा? त आप ला शेरनी बनना हे, मारे ल कहा तो मारनेच नहीं हे, मार ला मार नहीं कहा, कैसे सियान हो? बात ल भी मार देथे। आप अपन घर में पति बेटा हे, ओला समझाओ, ये मेला मैं गीत ल अपन पूरा करत हूँ, पूरा गीत सुनिहा त गिरौदपुरी मेला पहली एक एकर ट्रैक बन चुके हे। एती ले कार्यक्रम समाप्ति के बाद जाके मैं गीत लगाहूँ। गिरौद मेला पहली ये दोनों गीत आही, अउ अंतिम एक गीत हे, वो का करत हूँ, बजाना नहीं हे। अंतिम और एक गीत हवय मोर का, सब कोनो नहीं हे इहाँ कोलिहा गरवा, ओकरे पार्ट 2, सेकंड पार्ट। कोनो नहीं हे इहाँ कोलिहा गरवा, सबके सब बघवा बन जाथे। कोनो आके भैया मोला बताओ, बघवा ह काला काला खाथे। ये सेकंड में निकली। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। आइए एक बार आदरणीय रतन सोनवानी जी की।